क्लियर की आ बाजू? वही प्रभु जी, वही। ओके ओके. सकड़ा किन्ने सुरवाव आमगे जगत गुरु शिल प्रभुपाल चरण हारी मिगेल दंडवत अर्पण करता. ताजे उपरांत मिगेल दीक्षा गुरु परम पूज्य परम करुणामयी जय जय पताका स्वामी महाराज आल्या चरण हारी मिगेल दंडवत अर्पण करता. ताजे नंतर मिगेल शिक्षा गुरु हिज ग्रेस विश्वरूप प्रभू आणि हिज ग्रेस श्यामकुंड प्रभू चरण हारी दंडवत अर्पण करता. ताजे उपरांत हिज ग्रेस मुरलीचरण प्रभू आणि हर ग्रेस सखीचरण माताजी चरणार दंडवत अर्पण करता. आणि ताजे उपरांत लास्ट बट नॉट द लिस्ट हांगा उपस्थित सक्कड वैष्णवाल आणि वैष्णवील चरणारी दंडवत अर्पण करता. आणि तुमगेला मागून घेता की आईची म्हाका हें सेवा दिलें तें हांव लायक करची तशी म्हाका आशीर्वाद दियाचे. वांछाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. जशी आता माताजीन सांगेल असेल आयची टॉपिक वन मस्ट बिकम अ योगी म्हळ्यार एक जीवान योगी जाव का म्हणू आयची टॉपिक आमगेला. तर ह्या टॉपिकाक आमी 4 पार्टान तो डिवायड करी येता. 4 क्वेश्चन्स असं ताजे आमी आन्सर कसं म्हणू आमी पळय डिस्कशन करचे प्रयत्न करूया. आता फुडल्या क्लासांत आमी पळयलेलें आमी आयकलें ती कशी ह्या भौतीक जगतांत आमकां भौतीक 3 गुण आसा पळय सतोगुण तमोगुण आणि रजगुण हाजे प्रभावार आमी सकळ काम करताची. आणि ह्या जगतांत आमी नाना नमनाचे चांग कर्म की वायट कर्म करता आसता ती आणि मागीर हातूंत चड फसवताची. हातूंत दाखवून भायर पडच्याक आमकां कश्ट जाता ह्या भौतीक जगतात दाखवून भायर पडच्याक. तेन्ना आयचे टॉपिक तांतू कंटिन्यू आमी करचे म्हळ्यार भायर पडका जाल्यार आमी योगी जाव का म्हणू सांगता ती कृष्ण. आता हे 4 क्वेश्चन्स सांगतो आमी ताचे आन्सर दिवन आमी पळोवया योगी कशी जावचे कसला जावचे योगी म्हळ्यार कोण आनी कशी जावचे. योगी जावका जाल्यार आमगेले प्रयास कशी आसका कसन करका अशी हे 4 क्वेश्चन. फर्स्ट क्वेश्चन कसं म्हळ्यार हू इज योगी योगी कोण म्हणू फर्स्ट क्वेश्चन आमकां. सेकंड क्वेश्चन कसं म्हळ्यार कसला जाऊ का योगी वाय शूड वन बिकम अ योगी वॉट इज द रिझन. तिन्नीच कसं म्हळ्यार हाऊ टू बिकम अ योगी योगी कशी जावचे आमी कसं केल्यार आमी योगी आमकां योगी सांगता ती आमी योगी जाता ती. आणि 4च म्हळ्यार योगी जाले नंतर आमगेल्या स्वभावांतू की आमगेले जीवन व्यापन करच्या व्यवहारांतू कसं फरक पडता म्हणून आमी पळोवया. ह्या 4 टॉपिकार आमी डिस्कशन करचे प्रयत्न करूया. तर फर्स्ट क्वेश्चन हू इज योगी योगी कोण. भगवद्गीतांतू 6.32 चॅप्टर 6 श्लोक क्रमांक 32 तांतू कृष्ण सांगता आत्मा औपन्येन सर्वत्र शमं पश्यति यो अर्जुन शमं पश्यति यो अर्जुन सुखम वा यदि दुःखम स योगी परममतः. हाचे अर्थ कसं म्हळ्यार कोण स्वताले कंपॅरिजन तुलना दुसरा वटू करताना सक्कड जीवाक तांगेले दुःखांतू आणि तांगेले सुखांतू एक समान तांकां पळयत पळय तोची परम योगी म्हणू कृष्णाल हें मत स योगी परम मतः मिगेल मत अशी म्हणू कृष्ण सांगता. योगी कशी आसका एक समान आसका. सकळांक ताणें
एकुल्याक पळोवका तांगेल दुख्खां तूं हास्या नज तांगेल दुख्खां तूं ताणे दुःख जावका ताका दुःख जावका आनी तांगेल सुखां तूं ताका सुख सुख ताकाय खुशी जावका अशी योगी लेक कॅरेक्टर म्हणून हें कृष्णा लेक मत म्हणून भगवद्गीतांतू 6.32 तूं सांगला. तशीची अनेक कडेन 6.46 श्लोकांतू वापस कृष्ण सांगता तपस्विभ्यो अधिको योगी ज्ञानीभ्यो अपि मतो अधिकः कर्मीभ्यश्च अधिको योगी तस्मात् योगी भवार्जुन. हाजे अर्थ कसं म्हणाली? योगी कोण? योगी तपस्वी की ना मला कोण तपस्वी करता पळा एक मला जंगला वचून किंवा नाल्यार एक गुफांत वचून कोणे डिस्टर्ब करना ती तशी तपस्वी असता पळा. त्या तपस्वी की ना कोणाक मस्त ज्ञान असं कोण मस्त शास्त्रात अध्ययन केला कोणाक मस्त ज्ञान असं तागेल की ना. आणि कर्मी कर्मी म्हळ्यार कोण फ्रुटिव ऍक्टिव्हिटीज करतात पळा ते तेगय की ना योगील पोजिशन हाय असं हायर पोजिशन योगील तशी कृष्ण सांगता. आणि अर्जुनाक कृष्ण कसं सांगता म्हणून तू योगी जावच्याक प्रयत्न कर म्हणून कृष्ण अर्जुनाक सांगता ह्या श्लोकांतू. आता योगी कोण जाला? एक ही इज हायर देन तपस्वी, ही इज हायर देन ज्ञानी, ही इज हायर देन कर्मी पीपल्स. तशीची तो एकुल्याक सक्कड जिवांक पळयता. सूण असो, हस्ती असो, ब्राह्मण असो, चांडाल असो, कोणेय असो तर सगळ्याक एक समान एक दृष्टीर पळयता. कोण त्या स्वभाव अटेंड करता पळय त्या कृष्णाल मत तो योगी म्हणून. आता या आमगेले फर्स्ट क्वेश्चन आन्सर हू इज योगी. कोणा खंयच्या जिवांतू हे कॅरेक्टर असता हे स्वभाव असता ताका आमी योगी सांगेत म्हणून कृष्ण सांगता. तर हे आमगेले फर्स्ट क्वेश्चन आन्सर हू इज योगी. तर सेकंड क्वेश्चन कसं नशील म्हणाली वाय शुड वी बिकम अ योगी. आम्ही योगी कसाला जाऊ का? आता खंयच्याय जीव या भौतिक जगतान जन्म घेतो पळा तेन्ना तो ह्या जगताच्या 3 गुण आस पळय मटिरियल एनर्जी देवाला 3 गुण तांतू त्या लेखारी ताचे प्रभावार येऊन ताण कर्म करचे. 3 गुणाच्या प्रभावांतू येऊन ताणे कर्म करता तो चांग की वाईट की वॉट एव्हर इट इज या 3 गुणात प्रभावान तो करता. आणि त्या प्रभावांतू तो कर्म करता वता आणि तांतू मागीर तो चड फसता वता. आणि एक पोझिशन अशी येता की ताका या जगतातून भायर पडच्याक भारी कष्ट जाता. ताका सोडू जायना हे जगत. आता ह्या जगत सोडका जाल्ला रे अंग दाखवून ह्या भौतिक जगता दाखवून भायर पडका जाल्ला रे आणि देवाल धामांत वचका जाल्ला रे आमकां योगी जाव का म्हणून कृष्ण सांगता भगवद्गीतांतू. तर ताचे क्वेश्चन आन्सर कसं म्हणाल वाय शुड वन बिकम अ योगी. हे आन्सर टू एस्केप फ्रॉम दिस मटिरियल वर्ल्ड. ह्या मटिरियल वर्ल्डाच्या ह्या भौतिक जगतांतू आम्ही बंधनांतू फसलात पळय तांतू दाखवून भायर येवच्याक आम्ही योगी जाऊ का म्हणून कृष्णाने भगवद्गीतांत सांगता. श्लोक नंबर 260 सेकंड चॅप्टर 60 श्लोकांतू कृष्ण कसं सांगता यततो हि अपि कौंतेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमत्थानि हरंती प्रशभम मनः. हाचा अर्थ कसं म्हणाली इंद्रिय तितलं बलकट असं इतलं स्ट्रॉंग असं इतलं बल असं इंद्रियांतू आणि इतलं अशांत असं इंद्रिय की कितलेय आम्ही एक सेल्फ कंट्रोल करता जे नस पळय एक स्वतःला वयर कंट्रोल दवरचे मस्त स्ट्रॉंग मनीस आस पळय ताक वरके नाही इंद्रिय आस पळय
इंद्रियाक कंट्रोल करू कष्ट जाता कितले तो सेल्फ कंट्रोल ताका तो दवरचे प्रयत्न करता पडा बट इंद्रिय इतले स्ट्रॉंग असता माया प्रभाव इतले स्ट्रॉंग असता की केलोपटी त्याचे जन येस पडा कोणाक सेल्फ कंट्रोल मस्त करू जाता पडा तांक वरकेन इंद्रियाक कंट्रोल करच्याक डिफिकल्ट जाता कष्ट जाता त्या भगवद्गीता 2.16 सांगता तशीची 7th चॅप्टर अंतू 5 नंबर श्लोक 5th 7.5 अंतू वापास देव सांगता अपरयम इतस्त्वन्याम प्रकृतिम विद्धि मे पराम जीवभूतम महाबाहो ययेदम जार्य ते जगत. कसं सांगता देव ओ अर्जुन मिगेली एक सुपिरियर एनर्जी असं आता मटेरियल एनर्जी क इन्फिरियर एनर्जी म्हणून सांगता ज्याला मिगेल एक सुपिरियर एनर्जी वर्क केन असं ती सुपिरियर एनर्जी कसन म्हणाली जीवशक्ती तटस्था शक्ती म्हणून सांगतात पण मार्जिनल पोटेन्सी ती इन्फिरियर एनर्जी किना चिक्के सुपिरियर आणि ही सुपिरियर असं म्हणून जीवशक्ती मिगेल इन्फिरियर एनर्जी असं पडे मटेरियल एनर्जी ताक शोषण करच्याक प्रयत्न करता म्हणून कृष्ण सांगता जीव जन्म आयल जीव पडा तो या इन्फिरियर एनर्जी म्हणा भौतिक प्रकृतीक शोषण करच्याक प्रयत्न करता म्हणून कृष्ण सांगता. आता हे आम्ही क्वेश्चन कसं ना समजेला वाय शुड वन बिकम अ योगी हे ताच जे पॉइंट्स या फर्स्ट पॉइंट कसं म्हणाली इंद्रिय मस्त स्ट्रॉंग इतलं स्ट्रॉंग मला सेल्फ कंट्रोल करता ज्या नाक वरकेन इंद्रिय कंट्रोल करू केलोपटी कष्ट जाता. सेकंड कसं म्हणाली एक सुपिरियर एनर्जी मला जीव शक्ती ती ऑलवेज इन्फिरियर एनर्जी म्हणजे मटेरियल एनर्जी द्यावालाच पडत ताक शोषण करू प्रयत्न करत असता सतत चालू असतं त्या प्रयत्न आणि तिन्हीच म्हणाली भगवद्गीता 2.62 तू अगेन देव सांगता ध्यायते विषय पुंसा संगस्ते सुपजायते संगात संजायते कामः कामात कामः प्रवर्तते. मग कसं नाही जेतना आता वैर आम्ही पडेल आहे सेकंड पॉइंट कसं नसेल मला जीव मटेरियल एनर्जी क शोषण करच्याक प्रयत्न करता प्रयत्न कशी करता तक्का या भौतिक जगत आणतू एक कंचे विषयी वस्तू वैरी तक्का तो विचार करता की ही वस्तू मग जाऊ का तिथे तो विचार करता आलोचन करता त्या वस्तू वैरी तिथं तागेल त्या वस्तू वैर तागेल आसक्ती वाढता आता तक जाऊकाची म्हणून ती वस्तू मनात येतं असतं कंटिन्यूस तो विसरला त्या वस्तूक आसक्ती वाढत तका त्या वस्तू वैरी आणि आसक्ती वाढली सत्तानं त्या वस्तूक प्राप्त करच्याक तो नाना नमनाच्या प्रयत्न करता त्या प्रयत्नच पडा त्याची शोषण तो नाना नमनाच प्रयत्न करता इच्छा उत्पन्न जाता बाय हुक और बाय क्रूक ती वस्तू तक जाऊ का तेन्ना त्या प्रयत्न करताना मस्त परिश्रम करतो तो तक प्राप्त करच्याक त्या वस्तूक आणि जिथं सुमार सकाळ परिश्रम केल्यानंतरही तक ती वस्तू मेळना पडा तेथनं ताका कोप येता मस्त एंझायटी जाता का कोप येता का आणि त्या कोपानं तो मागीर नाना नमनाचे चांग की वाईट की काम करता आणि त्या कर्मा निमित्त तो ह्या भौतिक जगतांत तू फस्त वता चढ एंटँगलमेंट चढ जाता वता अंग दाखवून बाहेर पडच्याक मागीर ताका चढ कष्ट जाता. तर ह्या सेकंड क्वेश्चन आन्सर वाय शुड वन बिकम अ योगी बिकॉज तो ह्या जगतांत तू फस्त वता आता ह्या जगतात ताकून बाहेर पडका जाल्यार ताका योगी जाव का म्हणून ताण प्रयत्न करका. सो दिस वॉज द आन्सर फॉर द सेकंड क्वेश्चन वाय शुड वन बिकम अ योगी.
तशीची भगवद्गीतांतू अनेक श्लोक आसा. ह्याच क्वेश्चन हांवें वाय शूड वन बिकम अ योगी, ताजे फोर्थ एक असं श्लोक, पुरुष प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृती जान गुणान कारण गुण संगोस्य सत असत योनी जन्मशु. हाजे अर्थ कसं म्हणाली, जीव ह्या भौतिक जगतांतू एक तागेलें जीवन व्यापन करचे तो एक क्रम उत्पन्न करता आणि त्या क्रमालेकार तो या भौतिक जगताच्या 3 गुणांतू त्याच्या प्रभावांत येऊन त्या 3 गुणाच्या प्रभावांतू तो नाना नमनाचे कर्म करता. ते कर्म करत असताना तो ह्या भौतिक जगतात असोसिएशन आस पळय ते चांग लोकां वटू आणि वाईट लोकां वटू जाता. म्हणजे आता 4 पॉइंट जाले. वाय शूड वन बिकम अ योगी, ताजे 4 पॉइंट. ते 4 पॉइंट कसं म्हणाली, एक इंद्रिय भारी स्ट्रॉंग, सेल्फ कंट्रोल कितलाय करका प्रयत्न कर जाल्यारी इंद्रिय ताका कंट्रोल करू केलो पटे कष्ट जाता एक जीवाक. तशीची जशी इंद्रिय इतली स्ट्रॉंग असता केलो पटी जीवाक त्यांच्या विषय वस्तू वैरी आसक्ती जाता. त्या आसक्ती जाल्यानंतर तो ताका प्राप्त करचा प्रयत्न करता. त्या प्राप्त करच्याक तो मस्त परिश्रम करता. त्या परिश्रम केल्यानंतर केलो पटी ताका वस्तू मेळना पळय तेन्ना ताका कोप येता आणि त्या कोपार तो चांग की वाईट की काम करता असता आणि फसत असता. तशीची ही सुपिरियर शक्ती म्हणा जीव शक्ती द्यावाली इन्फिरियर शक्ती मटेरियल एनर्जी आस पळय ताका शोषण करू प्रयत्न करता आणि चारीचे ताजे निमित्त तागेल असोसिएशन तागेल कर्म चांग आणि वाईट लोकां वटू जाता आणि त्या प्रकृतीच्या 3 गुणा प्रभावारी तो त्या लेकारी कर्म करता आणि अंतू हे भौतिक जगतांतू चढ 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 तो फसवता वता. ताजे निमित्त तांकां भायर पडका जाल्यारी आमकां योगी जावं का म्हणून हाजे आन्सर. आता तिन्नीच क्वेश्चन कसं म्हणारी, हाऊ टू बिकम अ योगी. आता फर्स्ट क्वेश्चन हू इज योगी आमकां कळलं कोण योगी. सेकंड क्वेश्चन वाय शूड वी बिकम अ योगी, ते आम्ही पळयलें योगी कसाला जाव का, कित्या म्हणारी आम्ही या भौतिक जगतांतू फसला ती कशी बसला ते आम्ही पळयलें. आता योगी जाव का म्हणून आम्ही आलोचन केला. आता कळ का नो कशी जाव का योगी जाव का जाल्यार आम्ही कसं कर का म्हणून भगवद्गीतान सांगितलं असतं. भगवद्गीता श्लोक क्रमांक 2.58 अंतू कृष्ण सांगता, यदा समहरते चायम कूर्म अंगा निव सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थे अभ्यस तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हाजे अर्थ कसं म्हणाली, कशी टॉर्टायस म्हळ्यार आय थिंक आमचे गेले कासव सांगतात दिसता, म्हाका समजत ना बट आय थिंक इट इज कासव. कशी कासव टॉर्टायस थोड्याची भायर ताका डेंजर दिसल्यार पळय ताका कळटा आतां ताका चिके डेंजरस म्हणून, तर तेन्ना इमिडिएटली तो तागेले 4 पाय आस पळय तागेले ते बॉडी शेल आस पळय त्या शेला भितर तो घेता. शेला भितर घेवन स्वताक तो प्रोटेक्ट करता. आता हाऊ टू बिकम अ योगी, तशीची एक योगीन कोण कंचू जीव ते कासवा म्हणके टोटायसा म्हणके त्या जीवाने प्रयत्न करका जेन्ना ताका इंद्रिय विषयी इंद्रिय भोग करच्याक मस्त ताका एंग्जायटी जाता पळय फ्रस्ट्रेशन जाता पळय तेन्ना ताणें तागेले इंद्रियक टोटायसा म्हणके तांडून घेवका भितर आनी इंद्रिया मागशी धांवच्या नज इंद्रियाक कंट्रोल करका. इंद्रियान आमकां कंट्रोल करू नज. कोण कंचे जीव हें करच्याक जाता पळय कंचे जीवाक इंद्रियाक कंट्रोल करू जाता पळय ताका
योगी जावच्याक साध्य आस म्हणून कृष्ण सांगता भगवद्गीतांत. तशीची वापस भगवद्गीतांत 6.35 कृष्ण सांगता असंशयम महाबाहो मनोदुर्निग्रहम चलम अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च ग्रह्यते. आता आमकां कळलंय योगी कशी जावचे, हाव टू बिकम अ योगी आमकां कळलंय. कशी जावक म्हळ्यार आमी इंद्रियारी कंट्रोल करता. जेन्ना मन मस्त व्याकुळ जाता, आमकां खंयचीय वस्तू प्राप्त करच्याक मस्त एंग्जायटी जाता, तेन्ना आमगे इंद्रियक आमी कंट्रोल करता म्हणून सांगला. जाल्यार आता कंट्रोल करची कशी म्हणून ह्या श्लोकांत सांगता. कसन सांगता देव अर्जुनाक हे बलिष्ठ बाहुल्याचो ताका ओ महाबाहो सांगला. महाबाहो म्हळ्यार खंडापटी ताका बल असं अर्जुनाक महाबाहो. हे बलिष्ठ बाहुल्याच्या अर्जुन मनाक कंट्रोल करूक भारी कष्ट वय. कृष्ण अर्जुनाक सांगता मन कंट्रोल करचे तितली इझी नाही, भारी कष्ट वय. तांतू कांय संशय ना. जलारी नित्य अभ्यास केलारी आणि वैराग्य आमगे जीवनांत वैराग्य उत्पन्न केल्यार पळय जीवाक मनाक आणि तागेल इंद्रियक कंट्रोल करूक साध्य आस म्हणून कृष्ण सांगता. आता फर्स्ट आम्ही पळयल्या एक योगीन कसन करका, हाव टू बिकम अ योगी. योगी जावका जाता कसन करका इंद्रियाक कंट्रोल करका. कसावा म्हणके भायर मस्त वेग इंद्रिया जेन्ना वेग वाढता पळय मनांत भितर इंद्रिया वेग एकदम वाढताना त्या इंद्रियाक कंट्रोल करू आमी कासावा म्हणके शिकता. आता त्या कंट्रोल करचे मस्त कष्ट. मनाक कंट्रोल करचे चंचला ही मना कृष्ण सांगला मनाक कंट्रोल करचे भारी कष्ट. जलारी कृष्ण सांगता जलारी आम्ही मनाक कंट्रोल करू जाता कशी अभ्यास आणि वैराग्य या दोन वस्तू येऊ का सतत कंटिन्यूस अभ्यास करता ताजे आणि वैराग्य उत्पन्न करका की त्या वस्तू मिगेल खातीर नाही म्हाक नाका त्या वस्तू वयर आमी वैराग्य दिवका. मेळना जाल्यार ताची मातशी पडू नज सोडका ताका वैराग्य उत्पन्न करका. जेन्ना आमी हे दोन वस्तू करतात पळय तांतू आमगेले सतत कंटिन्यूस एक अभ्यास केल्यार पळय मनाक कंट्रोल करू जाता म्हणून कृष्ण अर्जुनाक सांगता. आणि तिन्नीच कसन म्हणारी भगवद्गीता 5.23 वापस कृष्ण सांगता शक्नोति हैव यः सोढुं प्राक् शरीर विमुक्षते काम क्रोधो भवं वेगम सयुक्त ससुखम. आता इंद्रिय कंट्रोल करचे फर्स्ट कशी कंट्रोल करचे तर सेकंड. आता तिन्नीच कशन म्हणारी अंग कृष्ण कसन सांगता हे शरीर सोडका जाल्लारी हे भौतिक शरीर देह सोडका फूड आहे सोडची फूड आहे. कंची जीव स्वताली इंद्रियाक सहन करत पडा इंद्रिय सहन करत पडा आणि तागेल इच्छाक आणि कोपाक कंट्रोल करता. इंद्रिय सहन कर न्हू आता ती वस्तू ताका मेळ्ळी म्हणून त्या सहन करता ताणें ओके चलो ही वस्तू म्हाका मेळ्ळी नव्हे अडना चलो ते विसरका ताणें. तागेली इच्छा आस पळय इच्छ ती वस्तू प्राप्त करका म्हणून त्या इच्छाक आणि त्या इच्छा मेळ्ळी म्हणून कोपाक या दोन वस्तूक ताणें कंट्रोल करका. हे जीव सोडका फूड आहे सोडची फूड आहे. कंची जीव हे शरीर या भौतिक देह सोडची फूड आहे. स्वतः इंद्रियक टॉलरेट करू शकता पडा आणि त्या टॉलरेट कर न्हू इच्छाक आणि कोपाक कंट्रोल करता पडा
तो जीव बद्द म्हणारी योगी म्हणून कृष्ण सांगता. आणि त्या जीवाक त्यासल जीवाक पण कोण तागेल्या इंद्रियाक सहन करता मेळना जाल्यार ताका कांय तितलें दुःख जायना, मेळना जाल्यार ताका कोप येना, तागेली इच्छा आसून ताका मेळना जाल्यार पळय तो एडजस्ट करता, कॉम्प्रोमाइज करता. त्यासल जीवाक ह्या भौतिक जगतांतूय आसून वरके सुखारी जीवन व्यापन करू जाता म्हणून कृष्ण सांगता. म्हळ्यार आतां योगी जावचे हे लक्षण कशी एक वाट योगी जावचे कसन म्हणाली. फर्स्ट कसन आशिल्ली म्हणाली स्वताला इंद्रियाक लायक कंट्रोल करका कसवा म्हणजे जेन्ना आमगेले मन तू इंद्रिय मस्त इंद्रिया वेग मस्त आसता पळय बाकी हें जावका तें जावका हें करका तें करका पॅशन असतं पळय काम उत्पन्न जाता पळय त्या काम उत्पन्न जातना इंद्रियाक आमी कसवा म्हणजे कंट्रोल करका त्या आमगेल्या इंद्रियाक भितर आपास तांडून घेवका तशीची ताका कंट्रोल करका इंद्रियाक कष्ट वय मनाक कंट्रोल करचे कष्ट वय जाल्यार अभ्यास आणि वैराग्य उत्पन्न करून आमी इंद्रियाक कंट्रोल करू जाता म्हणून कृष्ण सांगता. तशीची कोण कंट्रोल करता पळय हे देह सोडचे फुडें खंयचे जीव हे शरिरांतून इंद्रियाक कंट्रोल करू करता पळय आणि कोप आणि तागे इच्छाक कंट्रोल करता पळय तो हे जगतांत आसून वरके न्हय सुखारी जीवन व्यापन करू जाता ताका म्हणून सांगता. आता आमी 3 क्वेश्चन आन्सर दिले. फर्स्ट क्वेश्चन इज हू इज योगी. सेकंड क्वेश्चन वॉज वाय शुड वन बिकम अ योगी. योगी कसाला जावका. आता आयची टॉपिक तेंच न्हय वन मस्ट बिकम अ योगी. आता वन मस्ट बिकम अ योगी सांगला वय जाल्यार आता योगी कसाला जावका म्हणून आमकां कळका. वेन यू नो द तुमकां एक डेस्टिनेशन तुमकां गोतूच लक्ष गोतस जाल्यार त्या लक्षाक प्राप्त करका कशी करका तें आमकां कळका. दॅट इज द सेकंड क्वेश्चन. ते आमगेले इन्क्विजिटिव्ह आसका आमगेले एक इन्क्वायरी डिपार्टमेंट ऑन आसका वाय शूड कसाला ताण सांगला वय हें करका जाल्यार आमी कसाला करका म्हणून हे क्वेश्चन आमकां मना येवका. आणि थर्ड क्वेश्चन वॉज हाऊ टू बिकम अ योगी. सो नाव वी गॉट द 3. योगी कशी जावचे आमकां कळ्ळें कसाला जावक म्हणून कळ्ळें आणि योगी कोण म्हणून तिन्नी कळ्ळें. आता हे 3 जाल्या नंतर रिजल्ट कसन म्हणून आमकां कळका. योगी जाल्यार कसन जाता योगी जावन फायदो कसन आमकां या भौतिक जगतातून कसं आम्ही काम करताना फायदो पळयतात न्हू. फायदा शिवाय आम्ही काम करना आमकां कसं मेळटा मिगेल म्हाका कसं नाही मेळचें म्हणून आमी क्वेश्चन करता आसता ती. तेन्ना आमी योगी जाल्यार आमकां कसं मेळटा म्हणून हांगा एक आमकां रिजल्ट. त्या रिजल्ट कसं म्हणारी भगवद्गीता तू 2.17 तू कृष्ण सांगता अपूर्यमान अचल प्रतिष्ठम समुद्रम आपः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् काम यम प्रविशन्ति सर्व स शांतीम आपनोती न काम कामी. हाजे अर्थ कसं म्हणाली जशी सुमार न्हंयच उद्दा सुमार सकट न्हंय आस पळय समुद्रा वचून मेळटा जाल्यार जितली न्हंय त्या समुद्रांत मेळटा पळय ते मेळ्ळे नंतर वरके न्हय पळय समुद्र शांत आसता. समुद्र अशांत जायना. तू कसाला मिगेला तू आयला कसाला म्हाका ऑलरेडी मिगेला तितलो उद्दा आस आनी तू भरत उद्दा. समुद्र त्या पुरा क्वेश्चन करना. तो सक्कळ न्हंयक स्वता भितर तो घेता समुद्र आणि तितलं घेतल्या नंतर पळय एकदम शांत आसता. तो शांत आसून तो तागेले बाउंड्री आस पळय ते क्रॉस करना. कितली न्हंयची उद्दा आयला रे पळय ते 2 तागेले तट आस पळय त्या तटा भितरी आसता तो समुद्र. तटा भायर येना तो. तशीची
एक योगी वर्केन तागेल मन तू कितलेय इंद्रियो वेग असो, कितलेय ताक भितर दाखवून मन तागेल चंचल असो, इंद्रिय सांगता ती ताका हें करका तें करका, अंग वचका थंय वचका, हें जाय तें जाय, घर जाय गाडी जाय, चांद बायल जाय, चेडू जाय, मस्त सकट इंद्रिय ताका सांगता. प्रभाव ताका इंद्रिया वेल ताका सांगता असता ती भितर दाखवून मन ताका मस्त हें करता असता. कसं म्हळ्यार ताका काम पॅशन ताका दिता असता जाल्यार तो शांत असता. योगी पळय तो एकदम शांत असता आणि शांत असून कसं करता, हे सक्कट जितलं इंद्रिया वेग आसता तागेले भितर तक वरकेन तो कंट्रोल करून शांत करता. अशें समुद्र इतलं सकट न्हंयच उदक घेवनूय शांत असतं पळय, तशीच एक योगी वर्केन इतलं सकट भौतिक जगतांतू या सक्कड इतलं पुरा आजकाल कसं ना ॲडव्हर्टिजमेंट कितलें. एक आर्टिकल आमगेलो एक इस्कॉनाच्या भक्त, ताचें नाव कसं म्हणारी वेणुधारी प्रभू की वेणुगोपाल प्रभू की कसं की विवेक बिंद्रा म्हणून असता. एक वेळा तागेलो हांव मोटिवेशन स्पीक आयकत आशिल्लो विवेक बिंद्रा जाल्यार तो कसं सांगता, $1,200 बिलियन $1200 बिलियन आयच्या टायमार ओन्ली ॲडव्हर्टिजमेंटांतू खर्च करता ती वर्ल्डांतू. कितले $1,200 बिलियन ॲडव्हर्टिजमेंटांतू. ॲडव्हर्टीज खंयचे, तुम्ही ह्या लक्स घेयाची, हे टोमॅटो कॅचअप घेयाची, ह्या मशीन घेयाची, ह्या TV घेयाची, ह्या ॲडव्हर्टिजमेंटाचे खर्च $1,200 बिलियन तिथून तो विवेक बिंद्र सांगता आशिल्लो इतलं दुडवांतू ह्या भौतीक ह्या वर्ल्डांतू ह्या दुनियांतू 194 कंट्री आसा टोटल. $1,200 बिलियन पळय 76 कंट्री पालन पोषण करूं जाता. 76 कंट्रीचे पालन पोषणात दुड्डू पळय ओन्ली ॲडव्हर्टिजमेंटांतू आयच्या टायमार कंपनी स्पेंड करता. म्हळ्यार इतलं आमगेल मनांतू तांणी भरताची, म्हळ्यार खंय पळयल तें ॲडवर्टायज. खंयची वस्तू ॲडवर्टायजात जायना म्हणून आमकां आलोचन करता आमी कसं न्ही असो त्या वस्तूची ॲडवर्टायजमेंट जाता. म्हळ्यार इतलं आमकां हें ॲडवर्टायजान आमकां सरावंड केला, आमकां आमगेल आजू बाजून इतलं आसा एट्रॅक्ट जावचें म्हळ्यार भारी इजी. एनीबडी कॅन गेट अट्रॅक्टेड. त्या नमना जीवन आमी त्या नमना भौतीक जिवना मध्ये आमी भक्ती करता ती कितलें डिफिकल्ट आसता. तशें योगी जाल्या नंतर इतलं पुरा मनांतू आसता टेन्शन असता, स्वता टेन्शन, पारिवारीक टेन्शन, चरडा टेन्शन पुरो असता. तांतू मध्ये हें पुरा जावका हें जावका तें जावका, चेडवाक लायक शिक्षण जावका, बायलेक वर्सांतू 2 लाख कापड जावका पुरो आसा जाल्यार तो शांत असता. खंयची जीव त्यासले परिस्थितीतून तूं स्वताक शांत दवरता पळय तो योगी स्वभाव तशी. भगवद्गीता 2.14 तांतू वापस देव सांगता, मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमा पायनो अनित्यस ताम तितिक्षस्व भारत. मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुख दुःखदा. रिजल्ट कसं योग येईल, गरमी असो थंडी असो, चढ सुख असो दुःख असो, ताम तितिक्षस्व भारत. तो एक समान असता. योगी जाल्या नंतर हे रिजल्ट त्या जीवाला कसं म्हळ्यार ही इज व्हेरी स्टेबल. स्थितप्रज्ञ जाता तो स्थितप्रज्ञ. ताका तागेले
एक आत्मसंयम असतं पळय, सेल्फ कंट्रोल तांतू दाखवून त्या योगीक मागीर हालोवच्याक जायना. तितलें नमना तो तागेल्या सेल्फ कंट्रोलावर, आत्मसंयमा वयर तागेले कंट्रोल असता स्वता वयर. हे रिझल्ट योगी जाल्या नंतर. योगी जीवन कशी असता? आता कमल आस पळय, फूल, कमल फूल, तें खंय जावचें? तें जावचें चिक्कलांत. आता सकल दाखवून चिक्कल असतं, चिक्कलांत तें कमला फूल जाता. आणि वयर दाखवून जेन्ना पावस येता पळय, त्या पावसाचे थेंब त्या कमलाच्या पानार पडता पळय, त्या पानारी राबना, ते इमिडिएटली ते सकल येता आणि पान तशीची ड्राय असता. सकल दाखवूनय कष्ट चिक्कल, वयर दाखवूनय पावस उद्दा, जाल्यार ही कमला पानाक आणि कमलाक कांय फरक पडना. ह्या भौतीक जगतांतू नाना नमनाच कष्ट असता. कोणाल कसन कष्ट, कोणाल कसन कष्ट, प्रत्येक जणाक कष्ट असतं. कोणाके चढ, कोणाके हुण, कोणाके होड, कोणाके सान कष्ट असतं म्हणावय. ज्याला तितले कष्ट असतानाय तागेल्या स्वभावांतू परिवर्तन जायना पळय, तर तागेले सेल्फ कंट्रोलाक विसरना पळय, तागेले इंद्रियक कंट्रोल करता पळय, त्या रिझल्ट योगी जाल्या नंतर. योगी जाल्या नंतर मनुष्य एक जीव त्या नमनात जाता. तेन्ना वन मस्ट बिकम अ योगी म्हणूची कृष्ण भगवद्गीतांतू सुमार वेळा, सुमार जागेरी, सुमार श्लोकांतू कृष्णान सांगला तुम्ही योगी जाव का म्हणून कृष्ण सांगता. आता आम्ही रिजन पळयलें, हे भौतीक जगतांतू मस्त कष्ट असत आणि जितले आम्ही हे कश्टा दाखवून भायर पडचे प्रयत्न करतात पळय, तितलेच आमकां कष्ट चड जाता. प्रयत्न कशी करता? योगी जावन करता, कर्मी जावन नाही, ज्ञानी जावन नाही, तपस्वी जावन नाही. तपस्वी आणि ज्ञानी जावन तुमकां शांती मेळटल वय, जाल्यार ह्या भौतीक जगतांतून भायर पडच्याक जायना. कष्ट हे भौतीक जगता दाखवून भायर पडच्या योगी जावका, आणि त्या योगी जावका जाल्यार तुमगेले एक मात्र उद्देश कसन आसका म्हळ्यार तुम्ही तुमगेले स्वताला इंद्रिया वयर कंट्रोल कर न्हू, तुमगेले काम वासनारी कंट्रोल कर न्हू, तुमगेली इच्छा डिझायरार कंट्रोल कर न्हू, तुमगेल्या वैराग्य उत्पन्न कर न्हू, तुमगेले कोप्पारी कंट्रोल आनी कर न्हू. ह्या भौतीक जगतांतू एकदम सरळ जीवन, सुंदर जीवन तशी व्यापन करका, तशाला मात्र आम्ही होगूर या भौतिक जगतात दाखवून भायर पडच्याक साध्य आस म्हणून कृष्ण सांगता. आता हाजी वाटो आनी एक कासका एक पॉइंट आसा, बट दॅट कम्स इन भक्ती योगी. कृष्णान सांगला योगी जाव का, ज्याला खाली योगी जावने प्रयोजन ना. योगी वटू तुमको देवाल भक्ती आसका. आयची टॉपिका लेकार हांव इतलें सांगला योगी कसाला जाव का म्हणून. जाल्यार ऍक्च्युअली ह्या जगत दाखवून भायर पडका जाल्यार अलॉंग विथ बिकमिंग अ योगी जाल्या नंतर वर्केन आमकां देवाला भक्ती करका. तस जाल्यार मात्र आम्ही या जगतात दाखवून भायर पडच्यात. आता योगी जावचे कसाला म्हणारी मन शांत करूक, आमगेले इंद्रियावर कंट्रोल करूक, आमगेले कोप्पारी आमगेले काम वासना हाक कंट्रोल करका म्हणून योगी जावचे. आता कोण या पुरा करता प्रयत्न करून करता पळय, ताण मागीर भक्ती करताना तो शांत जाता. तो शांतपणे लायक करून मागीर देवाक ताका भक्ती करू जाता. बट दॅट इज द सेकंडरी पार्ट भक्ती योगी. त्या मिगेल आम्ही 20 तारखे लेक्चर आस पळय, तांतू आम्ही पळोवया. सनमनाचे योग आस पळय, त्या आमी तेन्ना पळोवया.
म्हळ्यार हांग आमी एक योगी कशी जावका आनी कसला जावका आमी त्या टॉपिकार डिस्कशन केलां. देव सांगता भगवद्गीतांतू 7.14 श्लोकांतू दैवी हिशा गुणमयी मम माया दुरत्याया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. कसं म्हणाली दैवी हिश गुणमयी मिगेल दैवी शक्ती इतली स्ट्रॉंग असं तक पार करची तितली इझी नाही, सरळ नाही. देव सांगता भगवद्गीतांतू इट इज नॉट इझी टू क्रॉस. जल्लारी दैवी हिश गुणमयी मम माया दुरत्याया मामेव ये प्रपद्यन्ते. कोण मक्क सरेंडर करता, कोण मिगेल सरेंडर मिगेल आश्रयांत येता पळय माया मेताम तरंती ते. ताका ह्या भौतीक जगताचे समुद्रच पळय, भौतीक विषयी जगताचे समुद्रच पळय ते ताका पार करूं जाता म्हणून भगवद्गीतान सांगला कृष्णान. पण हे आमी पळोवया भक्ती योगांतू नेक्स्ट क्लासांतू. तर आयचे आमगे टॉपिक वयर इतलें आशिल्लें. कसं न्ही तू तुमगेल ओपिनियन असला री कसं ऍड करका जाल्ला री तुम्ही करी येतं. इतलं सांगून हांव आयचे मुगेले टॉपिका वयर उलो डिस्कशन विराम दिता हांव. हरे कृष्णा. हरे कृष्णा प्रभूजी. भारी छंद करून सांगितलं सर. भारी लायक झाला क्लास. वन मस्ट बिकम योगी. आम्ही भौतिक जगतांत असूनच आम्ही